सायंकाळी एका महिलेच्या रहस्यमय मृत्यूने परिसरात खळबळ माजली आहेत अठ्ठावन्न वर्षीय मुन्नीबाई यादव या आपल्या घरात मृत अवस्थेत आढळून आल्या मात्र या मृत्यूचे नेमके कारण काय याबाबत संशय व्यक्त केला जात आहेत पोलिसांनी मृतदेह हो शवविच्छेदनासाठी पाठविला असून पुढील तपास सुरू आहेत सव्वीस फेब्रुवारीच्या सायंकाळी साडेसातच्या सुमारास पोलिसांना एका महिलेचा मृत असल्याची माहिती मिळाली माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी संपूर्ण घटनेचा तपास सुरू केला मृत महिलेचे नाव मुन्नीबाई सुरेश यादव वय अठ्ठावन असून त्या आपल्या राहत्या घरी मृत अवस्थेत आढळून आल्यात प्राथमिक तपासात मृतदेहावर कुठल्याही जखमा किंवा घाव नसल्याचे स्पष्ट झाले आहेत मात्र या मृत्यूबाबत संशय निर्माण झाला आहे मृत महिलेच्या दोन्ही मुलांनी तिला आधी हॉस्पिटलला नेले होते मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले आणि पोलीस तक्रार करण्यास सांगितले मुलांनी मृतदेह घरी आणून मुल पोलिसांना फोन केला या सर्व घटनेत काहीतरी गुड आहे का याचा तपास आता पोलीस करीत आहेत मृतदेह शवविच्छेदनासाठी मेयो हॉस्पिटल मध्ये पाठवण्यात आले असून त्याचा अहवाल आल्यावर मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार आहे सध्या पोलीस मृत महिलेच्या मुलांची चौकशी करत असून पुढील तपास सुरू आहे जो तारीख छब्वीस दोन दोन हजार को शाम को सात बजे की घटना पे हमें कॉल आया था कि एक महिला मरी हुई है तो फिर हम वहाँ पे पूनापुर रोड कटरे सोसाइटी पारड़ी वहाँ पे जाके हमने जब तहकीक़त की हमने खोजबीन शुरू करने के बाद हमें पता चला कि वहाँ पे एक जो महिला है अट्ठावन वर्ष की उम्र है उनकी उनका नाम है मुन्नीबाई सुरेश यादव और ये मृत महिला घर में उसका शव था तो उनको पूछताछ करने के बाद पता चला और उसको देखा हमने शव को तो उसमें कोई इंजरी या कोई ब्लड वगैरह नहीं था वहाँ पे वो महिला मृतावस्था तो में थी तो जानकारी अधिक लेने के बाद पता चला कि जो लड़का है लड़क जो दो उसके बेटे थे वो दोनों बेटे उसको हॉस्पिटल में भी लेके गए थे और वहाँ पे लोकल डॉक्टर ने उनको बोला कि ये मृत हो गई है तो आप आगे की कार्रवाई पुलिस को आगे करके कीजिए तो उसके मुताबिक उसने फिर घर पे लाके के शव रखा और हमको कॉल आने के बाद हम गए थे तो जो छोटा लड़का है लक्ष्मण सुरेश यादव उसकी उम्र है 28 साल उससे हमने जानकारी लेनी और बड़ा जो लड़का है राजू करके ये दोनों को हमने जानकारी ली तो उसमें पता चला कि वो जब उनका कुछ बोलचाली हुई थी उसमें उस तरीके से झगड़ा होने का कोई ज़्यादा इसमें बताने का कोई उसने ये नहीं किया लेकिन उसके मुताबिक फिर हमने आगे की खोजबीन शुरू करनी जरूरी समझी और उस बॉडी को हमने मेयो हॉस्पिटल में पोस्टमार्टम के लिए भेजा है अब पोस्टमार्टम में अगर कुछ इंटरनल इंजुरी या कुछ होती है या कुछ आरपीटी की घटना है या किस वजह से मृत्यु हुई है ये इसका आ, सब कुछ जानकारी हमें मिल जाएगी